अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेरा नाम शुएब सादिक और आप देख रहे हैं पोस्ट पाकिस्तान। आज के व्लॉग में डिस्कस करूंगा रजब भट्ट की दूसरी शादी और उसके साथ साथ मोमना इकबाल, जिनका रिसेंटली साकिब चदड़ के साथ एक बहुत बड़ा मसला बना हुआ था, उनकी शादी की तस्वीरें वायरल हो रही हैं। और उसके साथ साथ आपको बताऊं कि अलाउद्दीन और मिस्टर पतलू आमने सामने हो चुके हैं। मतलब पीटीआई और मिस्टर पतलू के दरमियान जिस तरीके से मामला चल रहे हैं वो जो है वो काफ़ी खतरनाक जो है शिद्दत इख्तियार कर गए हैं। और उसके साथ साथ आपको बताता जाऊँ, लोगों को एक्सपोज करने वाला तला रिव्यू खुद ही एक्सपोज हुआ है। और इकरारुल हसन की माफ़ी जो जिन्होंने इमरान खान से माफ़ी मांगी है, उस बारे में भी बात करूंगा। जनाब, सबसे पहले नंबर पे आप सब लोगों का बहुत बहुत शुक्रिया जो वीडियोस को पसंद करते हैं। और सबसे पहले बात करूंगा जी रजब भट्ट के बारे में कि रजब भट्ट के बारे में कि क्या वो दूसरी शादी करने जा रहे हैं, क्या अभी उनके जो तलाक के मामलात हैं वो कब कंप्लीट होंगे, क्या मामलात हैं, इस सिलसिले में बात करूंगा। और बाकी जो टॉपिक है मोमना इकबाल और मिस्टर पतलू और इसके साथ साथ तला रिव्यू और इकरारुल हसन का के बारे में, वो भी मैं इसी व्लॉग में साथ साथ डिस्कस करता जाऊंगा। जनाब, रजब भट्ट के बारे में अगर बात करता जाऊं तो रजब भट्ट के हवाले से जो है वो एक वीडियो जो है एक फीमेल जो है वो एक्टर है, उन्होंने मतलब एक वीडियो बनाई है और उन्होंने कहा कि जनाब मैं ईमान से ज़्यादा खूबसूरत हूँ और मैं जो है वो रजब भट्ट से शादी करने की ख्वाहिशमंद हूँ। क्या रजब भट्ट मुझसे शादी कर सकते हैं? जनाब, सबसे पहले नंबर पे एक चीज़ आपको बताता जाऊँ कि इंसान वो अच्छा है जिसको जो है वो अपने ऊपर जो है वो गरूर नहीं है, तकब्बुर नहीं है। अब मिसाल के तौर पर उस लड़की ने कहा, मैं नहीं जानता कौन है, मिशी खान है, पता नहीं कौन है, उन्होंने कि जनाब ये कहा कि जनाब मैं जो है वो उससे ज़्यादा खूबसूरत हूँ। देखें, सबसे पहली नंबर पे बात ये है कि ये ना जितने भी लोग मुझे देख रहे हैं, आप खुद ही कमेंट सेक्शन में मुझे बताइएगा, ये स्टंट खेलने के लिए इस तरह की वीडियोज़ बनाई जाती हैं। कोई ऐसी बात की गई, ऐसी बात कर दी जाती है कि जो है ना वो बड़ा एक यूट्यूबर को साथ मिलाकर ताकि जो है हमें व्यूज़ मिल जाएँ, और इस तरह के मामलात में जो बार-बार उनका नाम लेकर उनको व्यूज़ के लिए इस्तेमाल किया जाता है। जनाब, सबसे पहले नंबर पे बात ये है कि जो भी स्टेटमेंट हो, मिसाल के तौर पर वो रजब भट्ट के सामने से कोई भी स्टेटमेंट होती है तो वो खुद ही वो स्टेटमेंट दे सकता है। लेकिन कम से कम इस तरह उनके नाम के ऊपर व्यूज़ कमाना या जो है मैं उससे शादी करना चाहती हूँ और मैं उसकी जो है वो ईमान से बहुत ज़्यादा खूबसूरत हूँ। पहली नंबर पे ये बात है कि आप किसी के साथ कोई कंपैरिज़न मत करें कि ठीक है आप ईमान से ज़्यादा खूबसूरत होगी, दुनिया की सबसे बड़ी आप हूर होंगी, आप जो है वो, मैं समझता हूँ कि आप जैसी कोई खूबसूरत इस दुनिया में नहीं होगी। लेकिन यार खुदा का वास्ता है, मेहरबानी करके इस तरह की बात मत करें। ठीक है, एक उनका अलहदा पर्सनल एक इशू है, अल्लाह जो है वो उनको मेरी दुआ है कि वो जल्द इकट्ठे हो जाएँ, उनके बच्चे के लिए जो है वो आसानियाँ पैदा हों। लेकिन कम से कम इस तरह की व्यूज़ जो है या इस तरह की वीडियोज़ बनाकर सोशल मीडिया पे फेंकना, ये चीज़ मुनासिब नहीं है। दूसरे नंबर पे बात करूँगा जनाब, दूसरे नंबर पे जी मोमना इकबाल साहबा की जो है वो शादी हो चुकी है। और शादी की जो मैं वीडियोस देखी हैं, यकीनन ऐसी वीडियोस हैं कि जो कि साकिब चद्दड़ साहब के ऊपर जो है वो एटम बम से ज़्यादा जो है वो ताकत के साथ गिरेंगी। जनाब, क्योंकि जो है वो उन्होंने जिस तरीके से जो है वो पोज़ इख्तियार की है, और मैं एक वीडियो देख रहा था उसमें जो है ना वो उसको उठा रहे हैं और उठा के जो है वो पता नहीं किस तरह के जो है ना वो पोज़ वो कर रहे थे। बहरहाल उनकी अपनी एक ज़िंदगी है। लेकिन ये मसला जो है वो थमता हुआ शायद नज़र आ रहा है। ये वही शख्स हैं जिन्होंने आकर कहा था कि मोमना इकबाल जो है वो मेरी शेरनी है और मैं जो है वो किसी हद तक भी जा सकता हूँ। ठीक है, अच्छी बात है, आपने शादी कर लिया, बहुत ज़बरदस्त बात है। उनकी बहन जो है वो भी बड़ी खुश हो रही थी और बड़े ज़बरदस्त जो है ना वो डांस-शांस भी कर रही थी। और बड़ी खुशी की बात है कि देखें, कुछ लोग कह रहे थे कि ये गोल्ड डिगर हैं, ये फैमिली पूरी गोल्ड डिगर है और ये पैसे खाते रहे हैं। मैं आपको एक चीज़ बताता हूँ, आप अगर समझदार इंसान हैं, तो एक चीज़ याद रखिए कि जब ये पैसे बाँटे जा रहे थे, खाए जा रहे थे, सारे मामलात किए जा रहे थे, तो इनके जो है वो सर पे पिस्टल थोड़ी रखा हुआ था कि हमें पैसे दें। चलो ठीक है, अगर पैसे दे भी दिए मिसाल के तौर पर, तो फिर ये थोड़ी है कि क्या उसके आप जान के भी हकदार बन जाएँ। आप उस टाइम अंधे थे, गाड़ियाँ दे रहे थे, सारा कुछ दे रहे थे, सारे मामलात कर रहे थे। साकिब चद्दड़ साहब अगर थोड़े से भी समझदार होते, तो ये गाड़ियाँ जो है वो बैंक से लीज़ पे ला के देते इनको, ताकि जो है वो सारी डिटेल्स वगैरह सब कुछ सामने आ जाती है और ये बैंक की किस्तें भी खुद भर रही होती, अगर ये खुद को समझदार समझते। लेकिन उन्होंने ऐसा नहीं किया। लेकिन मेरी दुआ है कि अल्लाह पाक जो है वो उनको एक अच्छा हमसफ़र जो है वो दे और जो है वो इनकी अच्छी ज़िंदगी हो। जनाब, इसके साथ-साथ आपको बताता चलूँ, मिस्टर पतलू जो है वो सोशल मीडिया के ऊपर जो है वो
بالکل جو ہے وہ گند ہو چکے ہیں، اور میں دیکھ رہا ہوں کہ جس طریقے سے ان کے ساتھ جو ہے وہ میمز وغیرہ بن رہی ہیں، اور سوشل میڈیا کا پلیٹ فارم پی ٹی آئی کا انہوں نے تباہی مچا دی ہے مسٹر پتلو کے خلاف۔ صاف ظاہر ہے جب آپ ایک کنٹینٹ کریٹر ہیں اور آپ جا کر جو ہے وہ کسی پولیٹیکل پارٹی کو ٹارگٹ کریں گے تو کیا وہ آپ کو چھوڑ دیں گے؟ سوچنے والی بات ہے۔ اور پاکستان کی سب سے بڑی پارٹی سمجھ لیں پی ٹی آئی، اس کا جو سوشل میڈیا ہے وہ آپ کے سامنے ہے۔ کتنے خطرناک لوگ ہیں یہ کہ کسی بھی بندے کو جو ہے نا وہ اپنے اپنے بندوں کو بھی رعایت نہیں دیتے، مثال کے طور پر جیسے سہیل افریدی ہے یا گنڈا پور صاحب تھے، کہ کوئی بھی بندہ اگر مثال کے طور پر ان کے خلاف بات کرتا ہے تو وہ پھر اس کے ساتھ جو ہے نا وہ ایسے ہی معاملات کرتے ہیں۔ اور یاد رکھیے گا ایک بات کو کہ سوشل میڈیا، آپ انفلوئنسر ہیں، آپ کا کوئی کام نہیں بنتا۔ آپ دبئی میں بیٹھ کر آپ یہ بیان کیوں نہیں دیتے تھے؟ آپ پاکستان میں کیوں بیان دے رہے ہیں؟ کیا آپ کے پیچھے کوئی طاقت ہے جو آپ کو بلوا رہی ہے، آپ کو بیان دلوا رہی ہے؟ خدا کے لیے اس طرح کے معاملات سے تھوڑا سا گریز کریں، اور آپ کا یہ کام نہیں بنتا۔ آپ ٹک ٹاک پہ جائیں، آپ جو ہے نا وہ عورتیں نچوائیں اور اس کے ساتھ ساتھ ڈانس کریں اور اس کے ساتھ ڈبل میننگ باتیں کریں، آپ کا تک ہی نہیں بنتا۔ اب یقین کیجئے کہ میں حیران ہو گیا ہوں کہ آپ کے پاس جو آڈینس پہلے ہوتی تھی، ابھی آپ کے پاس آڈینس ہے، سوال ہی پیدا نہیں ہوتا۔ اور اگر آپ ادھر ہی بیٹھ کے مسٹر پتلو صاحب آپ جو ہے وہ عمران خان کے حق میں بات کرتے، خدا کی قسم آپ کے پاس کیا آڈینس ہونی تھی، اور آپ کی یہاں پہ پاپولیرٹی ہے تو آپ یہاں پر چلے جاتے۔ آپ کو پی ٹی آئی کے جو ہینڈلرز ہیں وہ آپ کو اس طریقے سے جو ہے وہ ٹالریٹ کرتے، میں کہتا ہوں تخت پہ بٹھا دیتے، لیکن آپ نے ایسا نہیں کیا۔ اور کچھ لوگ یہ کہہ رہے ہیں، میں تو نہیں کہہ رہا، کچھ لوگ کہہ رہے ہیں کہ جناب یہ کچھ بلوایا جا رہا ہے ان سے، کہ یہ ان کے منہ کی باتیں نہیں ہیں۔ اور یقیناً آپ کیا کہنا چاہتے ہیں مجھے جو ہے وہ کمنٹ میں لازمی بتائیے گا۔ اور اس کے ساتھ ساتھ آپ کو بتاتا جاؤں کہ اقرار الحسن کی معافی والی جو ویڈیو ہے وہ اتنی وائرل ہوئی ہے کہ آج تک میں سمجھتا ہوں کہ ان کی ہسٹری میں اس طرح کی کوئی ویڈیو وائرل نہیں ہوئی ہوگی۔ اور بہت اچھی بات ہے کہ دیر آئے درست آئے، لیکن انہوں نے معافی مانگ لی ہے۔ اور اقرار الحسن صاحب کی جو معافی مانگنے والی جو ویڈیو ہے اس کے اوپر اتنے ویوز آ گئے ہیں، اور اقرار الحسن صاحب جو ہے وہ اب سمجھ چکے ہیں کہ معاملات جو ہے وہ مجھے جو ہے وہ جواد احمد صاحب اور ان کے ساتھ جو ہے وہ ان کے ساتھ نہیں ملنا چاہیے۔ اور ٹھیک ہے، ایک پولیٹیکل لیڈر اندر بیٹھا ہوا ہے، آپ اس کے خلاف بات نہیں کر سکتے، لیکن کم از کم اتنا تو دیکھیں کہ یار خدا را کہ کسی کے اوپر پرسنل مت ہو جائے۔ اگر آپ پرسنل ہو رہے ہیں تو پھر آپ کے ساتھ اسی طرح ہوگا، لوگ آپ کو پھر ذلیل کریں گے۔ اور جیسے مسٹر پتلو کے ساتھ ہو رہا ہے، یا اس کے ساتھ جو جواد احمد کے ساتھ جو ہوا ہے وہ آپ کے سامنے ہے، لیکن کم از کم خدا را اتنا تھوڑا سا لحاظ کیجئے کہ کل کو آپ مثال کے طور پر وقت کے وزیر اعظم بن جاتے ہیں، پھر آپ کے اوپر کتنی تنقید ہوگی، پھر آپ کی مائیں بہنیں، یہ سارے معاملات ہوں گے۔ تو یہ چیزیں نہیں ہونی چاہیے۔ کوشش کریں کہ ان معاملات سے تھوڑا سا بچیں اور اپنے ہی بیس کے اوپر اٹھیں، کسی کا نام استعمال کر کے، کسی کو بدنام کر کے اس طرح کے معاملات نہ کریں۔ اور یقیناً میں آپ کو جو ہے وہ یہ چیز بتاتا جاؤں کہ اب ان کو خود بھی ریئلائز ہو چکا ہے۔ میں کسی پارٹی کا جو ہے وہ خاص نمائندہ نہیں ہوں، یا مثال کے طور پر نہ میں پی ٹی آئی کا ہوں، میں نہ پیپلز پارٹی کا، نہ میں نون لیگ کا، میرا کسی پارٹی سے کوئی تعلق نہیں ہے، لیکن میں ایک تجزیہ دے رہا ہوں۔ باقی آپ کیا کہنا چاہتے ہیں کمنٹ سیکشن میں لازمی بتائیے گا۔ آپ کا بہت شکریہ، اللہ حافظ۔